सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज 5वां दिन है। भक्त सभे करतन मां स्कंद माता के पूजा। ईरानी राष्ट्रपति प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से अलगे से कर सकहत भेंट। कल हरियाणा और जम्मू कश्मीर विधानसभा चुनाव लेल होयत वोट के गिनती। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल अपन 131वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही कवि गोष्ठी के आयोजन कैलक। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलन, भारत हिंदू राष्ट्र है, एकर सुरक्षा लेल एकजुट रहे पड़त। छत्रसाल स्टेडियम में दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल लगौलन जन अदालत। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री चंपई सोरेन के तबीयत खराब, अस्पताल में होलन भर्ती। सोन नदी में नहाए के दौरान 7 लड़कन के मौत के है खबर, त उन्हें कटिहार में भी नहाए के दौरान 4 लड़कन के है मौत के खबर। भोपाल से 1800 करोड़ के ड्रग्स बरामद। मेघालय में लैंडस्लाइड में 10 आदमी के मौत, जकरा में 7 गो हाथ एक के परिवार के सदस्य। इजराइल ड्रोन से लेबनान पर कर रहा है लश्तरिये हमला। गाजा पट्टी के मस्जिद और स्कूल में हमला से 26 आदमी के है मौत के खबर। इजराइल हमास युद्ध के 1 साल हो गए पूरा। डोनाल्ड ट्रंप के समर्थन कर रहलन है एलन मस्क। कराची एयरपोर्ट पर होल बम विस्फोट, जकरा में 2 आदमी के मौत के है खबर, जकरा में एगो चीन के नागरिक भी है शामिल। 8 आदमी हो गए है घायल। गोल पत्थल गया हनुमान मंदिर से निकालल गए मातृशक्ति लेल शोभा यात्रा। खिजरसराय दुर्गा प्रतिमा ले जा रहल एगो पिकअप पलट गेल, जकरा में एक युवक के हो गए मौत। गया इमामगंज डाल्टेनगंज रेल लाइन लेल 426 करोड़ रुपया स्वीकृत कैल गेल है। गया मंगला गौरी में रोज हजारों की संख्या में जुट रहा है भक्तन के भीड़। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप T20 में भारत पाकिस्तान के 6 विकेट से हरा दिलक। तब उन्हें पहिलका T20 अंतर्राष्ट्रीय मैच में भारत बांग्लादेश के 7 विकेट से हरौलक। पंकज आडवाणी सिंगापुर ओपन जीतलन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।